अरे यार, ये बिजली के नाटक तो रोज के नाटक हो गइल बा। थोड़ा सा भी मौसम खराब ना भइल कि ई रूट के ना जाने कौन सा मायके चल जाली। कबो कबो ऐसा लागेला कि जैसे हम बंगलो में ना कौनो भूत बंगलो में रहनी। सही कहला। भूत भूत। जय जय, केहू नहीं के, केहू भूत उतना हा भाई, ना हा देखा, केहू ना हा। ना यार रहल, यहाँ कोनो भूत ही रहल। हम देखले बानी, ओकर चेहरा एकदम हमार सामने रहल। हम सच कर रहल बानी। एक नंबर के फट्टू वाला तू। क्यों ना भाई आई जा। पता ना ख्यालों में काका देख ले बेला, पता ना ख्यालों में काका देख ले बेला। चला भाई अंदर चला, 100 काम बा करे खातिर। हाथ मुंह धोवे के बाद, खाना बनावे के बाद, फिर खाना खाए के भी बा। चला। यार तू लोगन के पता बा, हमरा प्राइवेट और गिरी वाली नौकरी करे के जरा भी दिल ना करेला। नौकरी करे के इच्छा तो हमार भी ना करेली, पर का करी, करे के पड़ेला। अबे गधा लोग, नौकरी ना करबा तक कमैबा का और खैबा का, और घर वालन के पैसा कैसे भेजबा। पैसा पेड़ पे तो उगेले ना कि जब चाहा उछला और तोड़ला। यही से आलस और ईगो छोड़ा और अपन कर्म पे ध्यान दा। कर्म से बढ़कर कुछ ना हा। तो हर कर्म नौकरी करके पैसा कमाए के हा, तो चुपचाप ईमानदारी से नौकरी करत रहा। काश पेड़ पे पैसा उगत तो मजा ही आ जात। अगर सच में ऐसा होखत ना, तो हम शहर आए के बजाय अपना गांव जैती और वहां के सारा जमीन में पैसा के पेड़ लगा के सीधा आरबीआई से धंधा जोड़ लेती और ऐश करती ऐश। ओए शेख चिल्ली की औलाद, ख्याली पुलाव पकाओ छोड़ा और हाथ मुंह धो के सुझ जा। सुबह ऑफिस भी जाके बा। तब तू लोग चला, हम जरा बाहर के हवा खा के आवता नहीं। थोड़ा ज्यादा ही खाना खा ले बानी आज। इतना सारा पैसा, पैसा ही पैसा। सरवा हम तो अमीर बन गए नी। अब पैसा कमाए के खातिर हमरा क्यों के भी नौकरी करे की जरूरत ना पड़ी। इतना इतना पैसा से तो हम खुद मालिक बन सके नी। खूब ऐश करब हम, अब पूरा देश विदेश के सैर करब। पैसा ही पैसा आता। अबे ई कहा तैयार कहना भइल बड़ा, ऑफिस ना जाके बा का? ना जाके बा। इन नौकरी गिरी अपना बस के बात नहीं खे। यही से हमारी रेजिग्नेशन बॉस के मुंह पे मार दिया। मजाक छोड़ा और जल्दी से तैयार हो जा। ये मजाक ना हमार दोस्त, ई ता हमार दिव्य चक्षु खुले वाला बात बा। दिव्य चक्षु मतलब अब हमार आँख खुल गई बा हमार दोस्त। अब हम जल्द ही खुद के बिजनेस शुरू करब। यही से ये रेजिग्नेशन ना बॉस के मुंह पे ही मरी हा। तू सच में सीरियस बड़ा ना, या सुबह सुबह भांग चढ़ा ले बड़ा? जब केहू इंसान के ओकर सच्चा राह मिल जाला ना, तो ओकर मजाक कैसे उड़ावल जाला जैसे तू उड़ा रहल बड़ा। लेकिन अब बस भाई, हमरा अपना लाइफ में कुछ बड़ा करे के बा, जेकर समय आ गइल बा। हम तक कहा तानी तू दोनों भी नौकरी छोड़ा और हमार साथे जुड़ जा, पार्टनर बन जा हमार। स्टार्टअप के झंडा ऐसे गाड़े के कि करोड़ों के कंपनी के अरबों के कंपनी बना दिखल जाई। बोला का कहा तारा? देखा भाई, सच कहीं तो हमरा कैसन लग रहा बा कि कल रात तोरा के बहुत तेज बुखार भइल रहे, जौन तोरा सर पे चढ़कर नाच ना रहल बा, बल्कि तांडो कर रहल बा, तांडो। तू आज आराम करा और आराम से सोचा कि तू का बोल रहल बड़ा। हम शाम की मिलब, चला बे।
हेलो, बॉम्बे होटल। आपके यहाँ चिकन और पनीर के जितना भी आइटम बनेला सारा एक एक प्लेट, और साथ में चॉकलेट आइसक्रीम, गुलाब जामुन, ऑरेंज जूस और मलाई लस्सी लेके जल्दी से व्हाइट हाउस रोड में बंगलो नंबर 1 में भेज दा। आज से रूखा सूखा खा बंद, 5 स्टार होटल के खाना शुरू। वाह, का खाना रहा यार, मजा आ गई। पेट पूजा तो हो गई, अब थोड़ा शॉपिंग भी कर लिहल जाओ। हेलो भावेश भाई, केम छो? मजामा? अरे आई एम भी मजामा। अच्छा भाई, आपके पास जितना भी ब्रांड्स है ना, मतलब जितना भी, उस सब के डिट्टो 3-3 पीस भिजवा दा। जैसे कि मीडियम साइज के शर्ट 3, टी शर्ट 3, साइज 30 के जींस 3, घड़ी 3 और 8 नंबर के 2 चप्पल और एगो 9 नंबर के शूज में भी ऐसा नहीं करिया। अरे का भावेश भाई, कैशी देहब? अगला पिछला सारा क्लियर कर देहब, बोनस मिलल बा हमरा के। भेजा भेजा, अब हम बनब हीरो। ये नया जूता चप्पल और कपड़े देखकर तो सुभाष और जय भी बहुत खुश हो जाई हैं। पैसा भी का खेल खेलेला, कमाल होला यार, पैसा कमाल होला। अरे पैसा आयल ना कि सोफा भी रंग दिखा देलस। अब भाई ठीक करता नहीं सोफा के बच्चा के। हेलो अग्रवाल फर्नीचर। हाँ, थोड़ा इधर थोड़ा उधर, बस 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 बस, ये ठीक बा। हाँ इला पैसा, और ये 500 हमार तरफ से टिप। थैंक यू। अब मजा आयल। अबे ओए, ई दो नमूना के रहले। अरे आवा आवा हमार दोस्त, तोहरे ही इंतजार करत रहनी हम। और वो कोनो नमूना ना रहले, इस सोफा छोड़े आयल रहनी उ लोग। हम खरीद ले बानी। कैसन बा? अच्छा बा ना? अच्छा चला छोड़ा, ई सब ई देखा। अबे का है ई सब? इतना सारा सामान के कर हा? कुछ हमार और कुछ तू दोनोगे। हमार? हैरान होके की जरूरत नहीं खे, और ना ही टेंशन लेवे की जरूरत था। सब कैश पे ले ले बानी। तोहार कोनो लॉटरी लागल बा का, या घर वालन से पैसा मांग के शहंशाह बन के फिर रहल बड़ा तू, या कोनो खजाना हाथ लग गइल बा तोहार? सुबह से अजीब ही बताव कर रहल बड़ा यार। अरे हमार भाई, तोहरा जौन समझे के बा समझ ला, पर अपना अपना चीज के एंजॉय करा। अमर सच सच बतावा, तू कोनो चोर गैंग के तो ज्वाइन न कैले बड़ा? मतलब इस सामान तू चोरी के पैसे से खरीद ले बड़ा ना? कर देला ना इंसल्ट की बेइज्जती यार। ध्यान से देखा यार, हमारी प्यारा सा शक्ल के लागत नहीं काम कहीं से तोरा के चोर और? हाँ लागत नहीं फिर? अच्छा अभी सवाल जवाब छोड़ा यार, और अपन अपन सामान चेक कर ला। फिटिंग विटिंग ऊपर नीचे होगी तो बदल लिहल जाई। आखिर कड़ा कड़ा नोट देले बानी। अरे बैठा भी यार। फटल टी शर्ट लागत गलती से आ गई होगी। तू तू एक छोड़ा, एक देखा। ये का फटल पुराना सामान मंगोले बाड़ा यार तू? ऐसन कैसे हो सकेला? ये सब अइला के बाद हम खुद अपना हाथ से चेक कर ले रहनी, तब तो सब ठीक रहल। हमार तो कुछ समझ में ना आ रहल बा, का हो रहल बा सब? अबे सुन, अगर तोर मजाक हा तब बहुत ही बेहुदा हा, और ये बेकार सा मजाक के खातिर आज तू घर में रुकल रहला ना। प्लीज जाके डॉक्टर के दिखा दा। तो हर दिमाग सच में ठिकाना पे नहीं खे। बाय द वे, जय और हम खाना बाहर ही खा के आइल बानी, तू अपन देख ला। हम जाता नहीं सुते।
अबे यार अमर, ना अंदर हा ना बाहर बा ना टॉयलेट में, इतना सुबह सुबह ही कहाँ चल गई? छोड़ा ना यार, आज अपन टर्न हा ना सफाई के, उहे करके चलल जाओ। अरे बाप रे, बैग तो बहुत भारी बा। जय हमार मदद करा। बैग सचमुच में बहुत भारी बा। वैसे में इतना सारा पैसा, अब समझ नहीं ये कमीना अमर यह पैसा के दम पे इतना उछलत रहल। पता ना कहां से चोरी करके ले आइल बा। का लिखल बा में? केहो गिरधर नाम के आदमी के एड्रेस हा। हमार ख्याल से पैसा उहे के हा। हाँ ना रहल, अभी पैसा हमार हा, चाहे चोरी के ही सही। पागल मत बना, दूसरा के पैसा पे गलत नियत डालब अच्छा बात नहीं खे। पागल हम ना तू बड़ा, जौन घर आई लक्ष्मी को टुकरावे जा रहल बड़ा। अगर तू तैयार बड़ा तो एकर 3 हिस्सा कर लिहल जाई, और अगर ना तो पैसा 2 हिस्सा में ही बटी। पर बटी जरूर, वापस ना जाई। चुप करा, पैसा देखा थी पागल हो गई बड़ा। चोरी के पैसा बाई, तू हिस्सा बांटे के बात कर रहल बड़ा। देखा हम ही एड्रेस पे जा रहल बानी। पहले हम ही गिरधर से बात करके पता करब कि पैसन के काज होला। अगर उहे मालिक निकलल तो ये पैसा हम ओकरा के वापस कर देहब, और अमर आई तो साले के बांध के कोनो कोना में बिठा दिहा। हम आके बात करब। जी कहीं केकरा से मिले के बाप के? गिरधर जी बाड़े? जी हम गिरधर बानी। कहीं गिरधर जी, हमरा एगो बैग मिलल बा। उ बैग में आपके एड्रेस लिखल रहल, तो हम यही जागे नहीं। अगर आप वो बैग के रंग और ओमे कितना पैसा बा बता दी तो हम वो आपके वापस कर देहब। अंदर आवा, बैठा। वो बैग काले रंग के है ना? जी, मतलब वो आपके ही हा। तोहरा वो काला बैग वो घर में ही मिलल हुई ना, जहाँ हमार बेटी रागनी और दामाद शेखर रहत रहले। जिया मुश्किल करके रखले रहा शेखर हमार बिटिया के। एक नंबर के लालची और क्रूर इंसान रहलू। हर रोज पैसा के खातिर हमार बिटिया के मारत रहल। अगर अपना बिटिया के खुश देखल चाहत रहा ना बढ़ऊ, तब पैसा लाके दा हमरा के। यही से मजबूर होके हम अपन बेटी के खातिर एक दिन अपन सारा प्रॉपर्टी बेच देनी, और फिर सारा पैसा के उ काला बैग में भर के ओकरा के दे आईनी। हमरा के लागल कि ऐसन करके हम अपना बेटी के खातिर खुशियां खरीद लेले बानी, ओकर खातिर हंसत खेलत जिंदगी खरीद लेले बानी। मगर उ कमीना इंसान उ पैसा लेके भी हमार बिटिया के ना छोड़लस। उ हमार बेटी के शराब के नशा में मार देलस, और पुलिस के पैसा खिला के ओकर मौत के एगो एक्सीडेंट बनाकर भाग गई। गिरधर जी, अगर आपकी बात सही है तो हमार दोस्त अमर गायब हो चुकल बा, और कल से ओकर जोन व्यवहार बा ओसे तो यह पता लगा था कि ओकरा की बैग मिल चुकल बा। गिरधर जी, आप जल्दी चली, नहीं तो हमार दोस्त मारल जाई। चली जल्दी। अरे यार, इस सुभाष साला पागल हो गई बा। जौन घर आयल इतना सारा लक्ष्मी के वापस करे जा रहा बा। हमार दिल ही बैठल जा रहा बा पैसा के वापस देवे के बारे में सोच के। ना ना ना, चाहे कुछ हो जाओ, हम एकरा के वापस ना करब। हम एकरा के लेके भाग जाता नहीं। अमर भी गए तेल लेवे, वैसे भी वो तो हमारे से पैसा छुपा के रख ले रहल। जय रागनी, हमार बेटी। पापा,
आपसे एगो बात कहे के रहे। दहेज देहल सही नहीं खे पापा, काहे कि बेटियन के खुशी पैसा से ना बल्कि एगो अच्छा जीवन साथी ढूंढ के ही खरीदल जा सकेला। आपके पैसा बहुत संभाल के रख ले बानी हम। जे भी गलत नियत से इनका हाथ लगैले हम ओकरा के मार डलनी। हमार बच्ची रागनी हमरा के माफ करता बेटा। हम ही शेखर के तहरा खातिर चुनले रहनी। बहुत बड़ गलती हो गई हमरा से, माफ करता बेटा। कौनो इंसान के इतना परेशान ना करे के चाही कि वो अपन मानसिक संतुलन खो बैठे, ओकरा अपन जिए पे पछतावा होके। काहे कि ऐसन इंसान ज्यादा खतरनाक हो जाला और अगर बात ओकर काला रंग के होके त ऊ और भी भयानक कदम उठा सकेला। आज के ई कलयुग में हमनी ऐसन ही एगो कहानी आपके दिखावे जा रहल बानी। शहर के एगो बड़ सा कॉलेज में एगो दिव्या नाम की लड़की पढ़त रहे। वो पढ़ाई में बेहद होशियार होखे के कारण क्लास में हमेशा टॉप आवत रहे, पर वो हमेशा दुखी और अकेला रहत रहली। और एकर वजह रहे ओकर काला रंग। ओकरा अपना काला रंग से बहुत शर्म आवत रहे। क्लास में ओकरा साथ पढ़े वाला बाकी लड़की सन भी ओकर काला रंग से चिढ़त रहली। एक दिन कॉलेज छुटला के बाद जब दिव्या अपना घरे जात रहली तब अचानक ओकर दू सहेली अंजू और नीता ओकर सामने आ गई और ओकर मजाक उड़ावे लगली। का बात बा दिव्या रानी, आज बड़ी भागल भागल घर जाताड़ू। कुछ ना, हमके परेशान मत करा, जाए दा। अरे चल जइहा, बाकी कुछ देर हमनी के साथ बात तो कर लो। का पता बात करत करत हमनी के गोरा रंग तनी सा तारा पे भी चढ़ जाए और तू भी इतना बदसूरत ना लगा। अंजू और नीता हंसे लगली। दिव्या के नीता की बात के बुरा लागल। अरे ना नीता, ऐसन भी तो हो सकेला कि बात करत करत ही काली के रंग हमनी पर आ जाए और हमनी की खूबसूरती बिगड़ जाए। ना ना अंजू, ऐसा ना होगी। काहे कि एक कर काला रंग तो एकदम पक्का बा। मरते दम तक एकर काला रंग एकर चेहरा से तनी बा कम ना होई। दोनों फिर से हंसे लगली। दिव्या के ई बात पे गुस्सा आ गई। तोनी सब कितना बुरा पड़ा ना। तोनी की ये सब हरकत की वजह से हमने कितना तकलीफ हो गेला, एकर अंदाजा बात होनी के। अब ज्यादा बोले के जरूरत नहीं खे। चल निकल अब, ओइली बड़ी अपन तकलीफ बतावे। हाँ त और कल तनी बढ़िया से रगड़ रगड़ के नहाई हा। का पता शायद तनी सन काला रंग निकल जाए। दोनों फिर से हंसे लगली। दिव्या रोवत रोवत वहाँ से चल गई। दिव्या रोवत रोवत अपना घर आई। घर में ओकर माँ भी रहली। का भइल बेटी, रो काहे रहल बाड़ू? हम कल से कॉलेज ना जाए। काहे? टीचर कोनो सजा देले? ना, वो बात नहीं खे। फिर का बात बा? क्लास के सब लड़की लोग हमरा के हमार काला रंग की वजह से चिढ़ावेली, ऐसे हम ना जाए। दिव्या बेटा, ऐसा ना कहेले। ई सब तो हो खात रहेला। तू ई सब बात पे ध्यान मत दिहल करा। तू बस पढ़ाई पर ध्यान दा। इतना कह के माँ अपन काम करे के खातिर अंदर चल गई। क्यों हमरा के ना समझेला? हमरा ये बात की कितना तकलीफ हो गेला, ये हम केकरा के बताई। दिव्या वही जे रोवत रहली। कुछ दिन बाद दिव्या मुस्कुरात मुस्कुरात कॉलेज आई। सब लड़की ओकरा फिर से चिढ़ावे लगली। दिव्या चुपचाप जाके अपना बेंच पे बैठ गई। अंजू ओकर बगल में आके बैठ गई और उसे बात करे लागल। का भइल, आज बड़ी खुश लग रहल बाड़ू? कुछ ना भइल, बस आज बहुते अच्छा लागता। काहे? तू गोर होके वाला बाड़ू का? ना, ओकरा से भी बढ़िया बात होके वाला बा। शायद सब कुछ ठीक होके वाला बा। का ठीक होके वाला बा और कैसे?
वो सब हमरा के ना पता। तो हर दिमाग खराब हो गइल बा का? कुछ भी बोल रहल बाड़ू? नहीं, बाकी वो सब छोड़ा। इला चॉकलेट खा, हमार माँ अपन हाथ से बनेले बाड़ी। कब बात बा, चला तुम्हारी क्लास में आवे के और हमरा से मिले के कुछ तो फायदा भइल। अंजू वो चॉकलेट के लेहलस और खा लेहलस। वाह, बहुत अच्छा बनल बाई था। और बा ना, अब हमरा पास नहीं खे, बाकी घर पे बहुत सारा बा। ई बस टेस्ट खातिर लेके आयल रानी। ठीक बा, कल ज्यादा लेके आइहा। अगला दिन जब दिव्या कॉलेज में आयल तब क्लास में सारा लड़की एक जगह पर जमा रहली। दिव्या नीता के पास गई। का भइल, सब ठीक तबा ना? आ गइलू तू कल मुही, तोहारी कमी रहे। अरे बाकी भइल का? अंजू कल रात से बहुत ही बीमार बाड़ी। डॉक्टर के कुछ समझ नहीं के आ रहल कि का भइल बा। दिव्या अंजू की बात सुन के बहुत खुश भइल। वो अपना बेंच पे आई। मतलब वो चॉकलेट सही में काम करेला? मतलब अब सब कुछ ठीक हो जाई। अंजू के काम तो हो गइल, अभी सबके बारी बा। दिव्या अपना बैग में से बहुत सारा चॉकलेट निकलस और वापस वो लड़कन के पास चल गई। सुना, हमरा के पता बा कि तू सब बहुते परेशान बाड़ा। ऐसे हम तोहार परेशानी कम करे खातिर चॉकलेट्स लाइल बानी। ये हमार माँ घर पे बनेले बाड़ी, तो सब लोग खा, तरह के बहुत अच्छा लागी। अब मुंह लटका के बैठल रहे से का हो जाई। और ये काली पहला बार कुछ ले ले बाड़ी, तो खा के देखल जाओ। सारा लड़की चॉकलेट के खा लेनी और अपना जगह पे बैठ गई। अगला दिन अंजू कॉलेज आई। दिव्या जब अंजू के चेहरा के देखलस तब वो जोर जोर से हंसे लागल। अंजू के चेहरा दिव्या की तरह काला पड़ गल रहे। अब कैसा लगता काला रंग? अब चिढ़ावा हमरा के, चिढ़ावा। हमरा अच्छा तरह से पता बा कि ये सब तू कैले बाड़ू। वो चॉकलेट में जरूर तू कुछ मिलाइले रहलू, और ये से हमनी के ही हालत हो गई। अंजू दिव्या के कंप्लेंट कॉलेज के प्रिंसिपल से कैलस। प्रिंसिपल दिव्या और ओकर माँ के कॉलेज बुलौलस। तब तक सारा लड़किन के रंग काला पड़ चुकल रहे और ओकरा देख के दिव्या बहुत खुश भइल। ये सब का हो रहल बा? अब दिव्या के ऐसन कौन सा चॉकलेट बना के दे रहल बानी जैसे ये सब हो रहल बा? हम तो एकरा के कौनो चॉकलेट ना देहनी। दिव्या, सर का बोल रहल बाड़े, जवाब दा। सर, वो चॉकलेट माँ ना देले रहली। फिर के देलस और काहे? सर, एक दिन हम कॉलेज के पीछे रोत रहनी, काहे कि सब हमरा के काला रंग खातिर हमरा चिढ़ावत रहले। तबे वहाँ पर एगो आदमी आइले। का बात है बेटी, ऐसन सुंदर सुबह के समय तू काहे रो रहल बाड़ू? आपके बानी? हम उहे बानी, त हर समस्या के समाधान करे वाला। हमरा अपन समस्या बतावा। हमरा के हमार क्लास के सब लड़की लोग हमार काला रंग की वजह से चिढ़ावेली, और ये बात के हमरा बहुत तकलीफ होखेला। ओह, ई बात है। तू चिंता मत करा, ई बात के समाधान बा हमरा पास। मांत्रिक काला जादू से बहुत सारा मायावी चॉकलेट्स के बनोलस और दिव्या के दे देलस। ई तू उ लड़कन के खिला दीहा जे तोहरा के चिढ़ावेली। बाकी सारा काम ई चॉकलेट्स कर दी। अब तू जा, सब ठीक हो जाई। उनकरे कहे पर हम ये सब कईनी, और अब हमरा के बहुते अच्छा लागता। ई सब अब हमार जैसा नहीं दिखे लागल बाड़ी। अब केहू हमरा के काली कह के ना चिढ़ाई। प्रिंसिपल के सारा बात समझ में आ गई। तो सबके शर्म आवे के चाहिए। तू दिव्या के ओकरा रंग की वजह से चिढ़ावत रहलू, यही से वो ऐसन कैलस। हम ई ना कह रहल बानी कि ई सही कैलस, पर तू लोगन की गलती एमे ज्यादा बा। ई हादसा के बाद प्रिंसिपल ओ मांत्रिक के ढूंढे के बहुत कोशिश कैलस, पर ओकर कहीं भी पता ना चलल। अब वो सारा लड़की वैसे के वैसने रहली, काली। हे भगवान, ये बुढ़ापा भी ना। अरे माँ जी रुकी ना, हम उठा देता नहीं।
अरे अरे बेटा, काहे तकलीफ ले ताड़ा, हम उठा ले हब। अरे माँ जी, इमे तकलीफ के का बात बा, 1 मिनट में हो जाई सब। इली माँ जी। सच बोली बेटा, बहुते सही समय पर भेजले बाड़े भगवान तहरा के। झुके में बहुत तकलीफ होता ही उम्र में। बहुत बहुत शुक्रिया तोहार। अरे मैं शुक्रिया जैसन कोनो बात ना माँ जी। आप हमार माँ की उम्र के बानी और माँ के सेवा करे से ता पुण्य मिलेला। बहुत प्यारा बात कर ताड़ा बेटा तू। नाम का बा तोहार? रघु। और हमार नाम शकुंतला। अच्छा बेटा, चला तानी, भगवान तोहार भला करी है। बुरा ना मानी माँ जी, तक का हम पूछ सकीला कि आप कहाँ जा रहल बानी? एमे बुरा माने वाला कौन बात बा बेटा। इहे अत्ता पीरे तक जा रहल बानी, उहे हमार घर बा। ताई, हम आपके छोड़ देतानी। हमरा भी अत्ता पीर की ओर से ही जाए के बा। टैक्सी बा हमरा पास। ये तो बढ़िया हो जाई, हमरा से तो चलल भी ना जा रहल बा। बाकी बेटा, तहार कपड़ा तो टैक्सी ड्राइवर वाला नहीं खे। माँ जी, वो कपड़ा गंदा हो गल रहे, धोए के समय ही ना मिलल। अकेला रहनी ना, शादी ना भइल बा वहीं तक, यही से आज सादा कपड़ा में बानी। यही से पास में ही बा हमार टैक्सी। आई? ठीक बा बेटा, चला। तल आई, ई सामान हमरा के पकड़ा दी। अब बेटा कहले बानी तब बेटा वाला काम भी तो कर ली। अत्ता पीर में कहाँ छोड़ दी माँ जी? आनंद कॉलोनी में एंट्री करते ही सीधा हाथ पर मोड़ लिया बेटा। ओ गली में आखिरी घर हमारे बा, 610। जी माँ जी। बस बेटा, ये रोक दा, इस सामने वाला घर हमार ही बा। अरे वाह माँ जी, आपके घर तो एकदम महल के जैसन बा। बस बेटा, ई महल में बस दीवार ही रह गइल बा। मतलब? अब तहरा से का छुपाई, हमें घर में अकेला ही रहेनी। हमार सिवाय घर में अब केहू नहीं खे। जितना अपन रहले सबके एक एक करके ऊपर वाला अपना पास बुला ले बेटा। जाने कब हमार नंबर आई। शुभ शुभ बोली माँ जी, भगवान करे आपकी उम्र लंबा होके। ऐसन मत बोला बेटा, जितना जिए के रहे जी लेहनी। अब त ई फल और सब्जी लावल भी मुश्किल हो गइल बा। ऐसन हाँ तो हमरा के याद कर लिहल करी माँ जी, हम ले जायल करब आपके मार्केट। ई हमार नंबर है। ठीक बा बेटा, कितना पैसा भइल तोहार? कैसन बात करतानी माँ जी, एक तरफ बेटा कर रहल बानी और दूसरा तरफ पैसा के बात कर रहल बानी। कौनो बेटा अपना माँ से किराया लेवेला का? खुश रहा बेटा, खूब तरक्की करा। हेलो हेलो सुहानी, हेलो। हाँ माँ, तू इतना घबराइल काहे बाड़ू? बेटा घर में चोर घुस आइल बाड़े, हमरा के डर लगता। दरवाजा खोला। सुहानी, कुछ करो बेटा, कुछ करो। हम कुछ करता नहीं माँ। वो अंदर आ गए ले बेटा। माँ,
तू दूर रह उनकरा से। हमरा से होशियारी अब ही बताओ तनी। माँ, पापा, का भइल माँ? पापा, मर गए दोनों। संभल के रहना, आवाज ना, बुढ़िया घरे में बिया। सॉरी बॉस, गलती हो गई। बॉस, घर तो बहुत ही शानदार बा, यही से तो लेके आयल बानी तोरा के यहाँ। ध्यान से काम करा सब, अब कोनो आवाज ना होके के चाहिए। के बाड़ा तू लोग? मर गई नहीं। पकड़ एकरा के, एकरा हाथ में भी सोना के कंगन बा, उतार ले एकरा के। देखा, छोड़ दा हमरा के, ई गलत बा। जौन तोहरा खातिर गलत बा बुढ़िया, वो हमरा खातिर सही बा। दिल्ली एनसीआर और नोएडा में चोरी करत करत हमरा के सालों बीत गईल, लेकिन हमने कबो पकड़ल न गईल बानी। हाँ, बस एक गलती जरूर दूसर बार हो गईल बा। पहला गलती में आनंद विहार में रहे वाला बुढ़ा बुढ़िया मरल रहे, अब तू अत्ता पीर वाला मरबू। तू रहला रघु टैक्सी ड्राइवर। तू पहचान ले लू बुढ़िया। आज ही तो सुन ले रहनी तहार आवाज बेटा, कब से तुहार इंतजार करत रहनी। रोज सड़क पे हाथ में सोना के कंगन डाल के चारा डालत रहनी तहरा के। आज मिलले बाड़ा, अब ना छोड़ब। तू हमार माँ पापा के मार डालना ना, अब हम तोनी सबके मारब। साली बुढ़िया, तू हमरा दोस्त के मार डालू ना, छोड़ तोरा के हम। तो के कहले बा छोड़ हमरा के? हम तो कहतानी आज तू हमरा के पकड़ ही ले। बस बस, बहुत भइल सांप और नेवला के खेल। तू हमरा यहाँ चारा डाल के लायल रहलू ना, तू हमरा चारा डाल के ना लायल बाड़ू। तहार मौत तोरा के हिजा लेके आइल बा, अब तू ना बचबू। ओमे गोली नहीं खे रघु। हाँ इंस्पेक्टर, हम सीआईडी ऑफिसर सुहानी शकुंतला जायसवाल बोल रहल बानी, अत्तापिर आनंद कॉलोनी 610 से। हमार घर में 3 चोर घुस आइल रहले, सेल्फ डिफेंस में तीनों मारल गईले। प्लीज कम फास्ट। आज हमार माँ पापा के आत्मा के शांति मिल गई होखी।
आजकल हम बहुते देर तक सूते लगल बानी। ऐसने चलत रहे त हमार आलू के खेती खराब हो जाई। जल्दी से जाके पानी दे देतानी। हाय रे हमार कमर। केहू ठीक ही कहले बा, खेती कईल कोनो आसान काम नइखे। आलू के सारा पौधा के अच्छा से पानी दे देले बानी। अब बस इंतजार बा त आलू के तैयार होखे के। फिर हम लोगन के ई आलू खिला के अपन वश में करब और उनकर जरिए दुनिया के सबसे सुंदर स्त्री बन जाएब। हाँ? हम फसल में पानी तो अच्छा से देले रहनी। काश आलू भी अच्छा से बैठल होखिए। अरे वाह, आलू तो अब बहुते बढ़िया भइल बा। एकदम सोना के तरह चमक रहल बा। अब होई मकसद पूरा। आलू ले लो, ताजा ताजा आलू, बड़ा बड़ा आलू, छोट छोट, हर तरह के आलू ले लो। सस्ता सस्ता आलू ले लो। इतना रात के कौन औरत आलू बेच रहल बाड़ी? आलू ले लो आलू, जंगल में मिली पुरान भालू, हमार पास मिली ताजा आलू। आलू वाली बहन, तू इतना रात के आलू बेच रहल बाड़ू? का करी बहन जी, हमनी चुड़ैलन के, अब हमार मतलब हमनी दुखियारी औरतन के रात में ही वक्त मिलेला ना। अच्छा, अब भाव का लगेले बाड़ू? 50 के 4 किलो। बाकी हमरा पास तो 50 रुपया नहीं खे। जितना बा उतना ही दे दो। दे तो दी, बाकी बहिन बुरा मत मनिहा। तू आलू बहुत महंगा बेच रहल बाड़ू। का बहन जी, आपके महंगा लागता तो 25 दे दो। आप खुश रह बस। 25 ना, पूरा 20 देम। दे रहल बाड़ू तो द, ना तो तू अपन रास्ता हम अपन रास्ता। बोला का बोल रहल बाड़ू? बोले के का बा बहन जी, हमरा के तो आपके व्यवहार बहुते अच्छा लागल। आप ऐसन करी, 20 रुपया में 4 ना 5 किलो ही आलू ले ली। लागता ई सब्जी वाली पगला गइल बाड़ी। ऐसे 200 रुपया के आलू 20 रुपया में बेच रहल बाड़ी। पागल कहीं के। बाकी हमरा के का, एकरा से पहले कि एकर मन बदल जाए, आलू लेके फूट लेतानी। का सोचे लगनी बहन जी? तौल दी ना? हाँ, तौल दा ना। हाँ, इली बहन जी आपके आलू, और ये तोहार पैसा।
मोहन आज आलू के सब्जी बनावे के कहले बाड़े। जल्दी से बना के कपड़ा धोए बैठ जाता नी। हे भगवान, घर में तो एक ही आलू बा। एक आलू से सब्जी कैसे बनी? बाजार गईनी तो आवे जाए में ही पूरा समय चल जाई। आज तो मोहन जी खूब डांटी है हमरा के। का करी? आप शालू से पूछ लेता नी। अगर ओकरा पास आलू भइल तब बात बन जाई। शालू, अरे शालू, सुना तो तनी। शालू, दरवाजा तो खुला बा, फेरी बाहर काहे ना आ रहल बाड़ी? शायद बाथरूम में हुई है। आवाज दे के देखा तानी। शालू, अंदर जाके देखा तानी। अरे शालू, तरह के कितना आवाज देनी हम, बाकी तू टीवी में इतना घुस गइल बाड़ू कि हमारा आवाज ही ना सुन लू तू। सॉरी माला, हम सुननी ना। का चाहिए तारा के? अरे मोहन आज आलू के सब्जी बनावे खातिर कहले बा, बाकी घर में आलूए खत्म हो गइल बा। तारा पास आलू बा का? शालू के पास हमेशा आलू रहेला। वैसे आज हम आलू के सब्जी कुछ ज्यादा ही बना ले रहनी। तू उहे लेके जा, तो हर समय भी बच जाई। अरे ये तो बहुत ही अच्छा बात हो जाई। थैंक यू वेरी मच शालू। शालू के आलू खातिर नो थैंक्स। बाकी सब्जी ले जाए से पहले तनी चख के तो बतावा कि कैसन बनल बा। शालू, सब्जी तो हम चख ले हब, बाकी एगो बात बतावा, तार आँख के का भइल बा? कुछ ना, ऊ मोतिया बिंद हो गइल बा। मोतिया बिंद ऐसन थोड़ी ना होखेला। काहे? तारा के का कबो मोतिया बिंद भइल बा? ना भइल त नहीं खे, बाकी ना भइल त चल शालू के आलू टेस्ट करा और घर पहुँच के अपन पति की सेवा करा। अच्छा, टेस्ट करा तानी, रौब मत झाड़ा। शालू के आलू, चुड़ैल के भालू सब एक बा। हमनी सब एक बानी। माला, बहुत तेज भूख लागल बा, जल्दी कुछ खाए के लगा दा। तहरा के आलू के सब्जी बनौले खातिर कहले रहनी, बनौलू का? तहरा खातिर त हम आसमान से तारा भी तोड़ के ले आई। इस सब्जी बनावल कौन खेत के मूली बा? इला खा आलू के सब्जी। अरे रोटी भी तलावा, खाली सब्जी कैसे खाई? आज तोहार पड़ोसिन शालू आलू के ऐसन सब्जी बनैले बाड़ी कि एक चम्मच खाते ही तरह कुछो खाए के जरूरत ना पड़ी। वो सब तो ठीक बा, पर तहार आँखें का भइल बा? मोतिया बिंद हो गइल बा। अब तू बोल बा कि मोतिया बिंद ऐसा ना होखेला, तो हम पूछब कि तहरा कबो भइल बा का? तो तू सोचत जवाब देबा कि ना। फिर हम कहब कि जब तहरा के पता ही नहीं खे कि मोतिया बिंद कैसन होखेला, तो इतना सवाल जवाब काहे? सीधा सीधा सब्जी खा। अरे तोरा हो का गिल बा? कितना तड़तड़ बोल रहल बड़ू। अच्छा लावा दा, हमहू तो देखी पड़ोसन के हाथ के जादू। अब हमार मतलब टेस्ट। काहे? तहरा के भी हो गई ना मोतिया बिंद? हो गईल। तो बोला, शालू के आलू, चुड़ैल के भालू सब एक बा। हमनी सब एक बानी। शालू के आलू, चुड़ैल के भालू सब एक हा, हमनी सब एक बानी। बन गईल बात। धीरे धीरे सब हमार कब्जा में हो जाई है। जल्दी से बचल कुचल आलू भी बेच देता नी। आलू ले लो, आलू फ्री में आलू ले लो। गवर्नमेंट वाला आलू ले लो, फ्री के स्कीम वाला आलू ले लो। आलू ले लो, आलू। हाँ, फ्री वाला आलू हमरा के दो। अरे के दो आलू पहले बोले बानी ना।
अरे हमरा के चाहिए, हमरा के दे दो, अरे हमरा के चाहिए। अरे रे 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 रुका रुका रुका, आप लोग लड़ी मत। आप लोग 3 बानी, तीनों आधा आधा आलू ले जाई, बात खत्म। सरकारी माल पे तो सबके हक होके के चाहिए, है ना? एकदम ठीक करू, सही करू। ई खइए आलू और हमार काम होकर चालू। चुड़ैल माई की जय हो, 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 चुड़ैल माई की जय हो। हमार आलू काम कर गईल। अब बस तू लोग हमार गुलाम बाड़ा। हम जौन कहब तू सब लोग वे करबा। हम दुनिया के सबसे सुंदर स्त्री बने चाहतानी। ओकरा खातिर हमरा के 100 जवान आदमियन के खून से नहावे के होई। त जा 100 जवान आदमी के पकड़ के ले आवा। जा बचावा बचावा के बचावा। रुक जा मूर्ख बाबा, तहार हिम्मत कैसे भइल हमार गुलामन के रोके के? एकर सजा मिली तहरा के। मरे खातिर तैयार हो जो। जय महाकाल। ई का कैला तू बाबा? ई लोगन के हमार सम्मोहन से निकाल के तू हमार कैल करावल पे पानी फेर देला। और ई हमार शरीर काहे जले लागल? रोका ई आग के, रोका रोका ई आग के। जब तक महाकाल एक गुलेल बाबा के साथ पड़े, केहू चुड़ैल उड़ैल भूत प्रेत केहू के कुछ ना बिगाड़ सकेला। जय महाकाल। जय महाकाल, जय महाकाल। रजनी, जब से हमनी अमृता विला खरीदले बानी, जाने काहे लग रहा बा कि हमनी कुछ अच्छा करे वाला बानी। सचो जगह बहुते अच्छा बा। ओ विला के देखा थी लगेला कि जैसे ओकरा बहुत प्यार से बनावल गईल रहे। रजनी, काहे ना हम अमृता विला के तोड़े से पहले कुछ ही दिन वहीजे रही। ओकर न्यू लेआउट और फाउंडेशन के तैयारी सब वहीजे से करल जाई। का कहलू? ख्याल तो बुरा नहीं खे जनाब के। बतावा कब शिफ्ट करे के बा? अब वहीं चलल जाओ। कूल, तो ऑपरेशन पैकिंग शुरू कइल जाओ। वो लैपटॉप मत भूलिया। और तू लेआउट इंस्ट्रूमेंट लावल मत भूलिया। ठीक बा। लागता हमनी के शिफ्टिंग से मौसम भी रोमांटिक हो गईल बा। हमनी की वजह से ना,
सिर्फ हमार वजह से, काहे कि तोहरा अंदर रोमांस के कीड़ा बहुत छोट सा बा और ये मौसम हमार वजह से बदलले बा। हम रोमांस के क्वीन जे बानी। नो फाइट विथ बीवी, तू ही जीत लू। एक्सक्यूज मी। यस, तू लोग के बाड़ा और ये गेट काहे खोल रहल बाड़ा? लेकिन आपके? हमार नाम देव है और ये नेक्स्ट बंगलो हमारी ही है। आपसे मिलके खुशी भइल। हमार नाम निखिल है और ये हमार वाइफ रजनी। ग्लैड टू मीट यू। आप हमार सवाल के जवाब न देनी। ओ हाँ, हमने जगह खरीद ले बानी, ना लेवे के चाहत रहे। मतलब? ई विला पे भूत के साया हा। ई का बकवासा? ई भूत ऊत कुछ ना होखेला। देखी मिस्टर, रात ज्यादा हो गई बा, आप अपन घर जाएं। बाय। चला निखिल। जेकर मौत आवेली वो इहे बंगलो में चल आवेला। मूड ही खराब कर देलस बदतमीज। आई थिंक ई बंगलो के आदमी लेवल चाहत होखी, लेकिन एकर डील ना हो पाइल। यही से ये आदमी हमनी के साथे साइकोलॉजिकल गेम खेल रहल बा कि हमनी के मन में जगह के लेके गलत बात बैठ जाओ और छोट से छोट मिस्टेक्स एकर साथे जोड़ दी और फाइनली एके बेच के यहाँ से निकल जाई। आई थिंक तू सही कहा तड़ा। एनीवेज, अब सुतल जा, कल बहुते ज्यादा काम बा। बहुत काम बा कल के। निखिल, निखिल उठा। निखिल देखा क्या हो गइल, उठा। का हो गइल यार? आँख खोला और देखा। ई के कैलस? खिड़की दरवाजा सब खुला बा। हमनी के सब सामान बिखरल पड़ल बा। निखिल, कहीं भूत तई सब ना कैलस? अब तू शुरू हो गइलू। ऐसन कुछो ना हा, लेकिन हमरा के पता बा ई सब के कैले बा। के? उहे जौनी प्रॉपर्टी के हथियावल चाहता। चला हमरा साथे। ना निखिल, अभी ना। इतना रात में? इतना रात में ही जाप सही हो की रजनी। अगर अब हम चुप बैठ गए नी तो कल भी यही करी और करत रही। चला। तू दोनों यहाँ? देखिए मिस्टर देव, अगर आपके लागत था कि आप हमने ऐसे डरा के भूत के कहानी सुना के हमने से प्रॉपर्टी हथिया ली है, तो ये आपके गलत फहमी बा। ये हमने के ड्रीम प्रोजेक्ट है मिस्टर देव। इससे दूर रही, अदरवाइज हमरा के पुलिस बुला के पड़ी। आई डोंट नो तू ये सब हमरा से काहे कह रहल बाड़ा। और प्लीज, तोहर प्रॉपर्टी में हमरा के कोनो इंटरेस्ट नहीं खे। अगर तोहके तोहर बंगलो में कोनो बैड एक्सपीरियंस भइल होखे तो उससे अब तोहरा के खुदे डील करे के पड़ी। आई टोल्ड यू, वहाँ पे भूत बा। विश्वास ना होखेला त जा वहाँ एगो खील ठोक के देख ला। गुड नाइट। हमार तक कुछ समझे नहीं के आवत। लेकिन हमार समझ में आ रहल बा। का करे वाला बड़ा तू? सच्चाई जाने के बा हमरा। तू ठीक था बड़ा? निखिल, चल जा, घर छोड़ के चल जा। अगर तू हमार घर के दोबारा नुकसान पहुंचाइला तो हम तोहरा के जान से मार डालब। चल जा, जा। हे भगवान, का रही सब? मतलब मिस्टर देव ठीक कहत रहले, यहाँ भूत के साया बा। हमनी यहाँ से अभी चल जाए। चल जाए तक करब का रजनी, करब का? हमार जौन कुछ भी रहे वो सब हमें प्रॉपर्टी में लगा चुकल बानी। हमें प्रॉपर्टी ऐसे नहीं छोड़ के न जा सकेनी। तो का अब तू भूत से लड़बा? निखिल, समझे के कोशिश करा। जिंदा रहनी तो फिर से कुछ शुरू कर ले हम। लेकिन अगर यहाँ हमने मारल जाए तो
ना मारल जाए। अगर वो आत्मा के हमनी के मारे के ही होखत तो वो वहीं तक हमनी के मार देत, हमनी के यहाँ से जाए के मौका ना देहत। मतलब ई कि ई आत्मा बुरी नहीं खे। और दूसर तोहरा याद बा कि वो का कहले रहल कि हमारी घर के हाथ मत लगइहा, मतलब ओकरी घर से रिश्ता बा और ओकर साथ जरूर कोनो गलत काम भइल बा जेकर वजह से वो भूत बन के ई घर के रक्षा कर रहल बाड़ी। निखिल, ई का बैकल बैकल बात करत अड़ा तू? हमनी के यहाँ से निकले के चाही। ई वक्त हमनी खातिर सबसे ज्यादा इम्पोर्टेंट चीज ये है बा। ना रजनी ना, बिलीव मी, ई आत्मा के घर में ही ई आत्मा के राज हा। हमनी एक बार ओके ढूंढे के कोशिश करे के होकी। बिलीव मी, अगर कुछ ना मिलल तो हमनी यहाँ से चल जाए। बोला साथ देबू? ओके, ढूंढल जाओ। आप का करी? हेलो मिस्टर निखिल, ये फोटो आपके कहाँ से मिलल और इतना रात के हमरा ये फोटो भेजे के का मतलब बा? हम आपके बंगलो बेचले बानी। अगर आप हमार प्राइवेट लाइफ के बारे में कुछ जाने ले तब प्लीज स्टे अवे। ना रमेश जी, हमनी ऐसा कुछ ना करल चाहता नहीं, बस ई जानल चाहता नहीं कि आपके साथे ई लेडी के हा। अमृता नाम है कर, पर तू काहे पूछा तारा? आपके ये अमृता इहे घर में हा? अमृता जिंदा बिया? हम वहीं आवता नहीं, ओकरा रोक के रखिया। कहाँ बिया अमृता, कहाँ बिया? यहाँ बानी हम। अमृता, अमृता हमार बात सुना। हमरा मारत काहे बाड़ू तू? अमृता, तू तो हमार प्यार में पागल रहलू, प्रेम दीवानी रहलू, और अब ई सब काहे कि अब तक तू ही प्रेम दीवानी के प्यार देखले रहला, अब तू अपन धोखा के गुस्सा भी देखबा। धोखा? ना अमृता, हम तोहरा के कोनो धोखा न देले बानी, बाकी तू ही हमरा के छोड़ के चल गल रहलू कहीं। हम तो आज भी पागल के जैसे तोहार इंतजार करत रहनी। हम तो शादी ही न केले बानी अमृता। सच? तोहार कसम अमृता। इतना ही प्यार रहे हमरा से तो बतावा, हमनी के प्यार के निशानी घर के छोड़ के काहे चल गएला तू, और एकरा बेचला काहे? बेचनी ऐसे काहे कि तोहरा ना मिले से हम गुस्सा से भर गल रहनी। हमरा के तू धोखेबाज लगत रहलू, और ये घर यही से छोड़ के हम पुश्तैनी घर में शिफ्ट हो गल रहनी। काहे कि एगो एक्सीडेंट में मॉम डैड के मौत हो गल रहे। उनका तो मरे के ही रहे। बुरा काम के बुरा नतीजा ही होखेला। का मतलब? हम भागल ना रहनी रमेश, बल्कि तोहार घर वाला लोग हमरा मार के इस दीवार में चुनवा देले रहे। बाकी हमारा आत्मा के मुक्ति ना मिलल और हम एक घर में कैद हो गई नी। बाकी हम अपन प्यार के निशानी ई घर के केहू के बिगाड़े ना देनी। लेकिन का अमृता? अब हम थक गइल बानी। ई दीवार में हमार कंकाल बा। तू अपन हाथ से ओकर अंतिम संस्कार करता रमेश। अब हमरा के मुक्ति चाहिए। ना अमृता, हमरा के तोरा साथे रहे के बा, हमरा छोड़ के मत जा। हमरा के जाए के पड़ी रमेश, अगले जन्म में फिर से मिलब। रमेश जी,
आप चाहिए तो ये घर वापस ले सके नहीं। हमने अपन प्रोजेक्ट कहीं और शुरू कर ले। अब थैंक्स, ये काम काले कर लेवल जाओ।